जी महाराज करही, तो कहाँ अउ कब, कौन से समय में करही? 7 से 13। 7 से 13 तारीख को। अउ मैदान कौन से मैदान है? गांव से निकले पोटिया। अच्छा, पोटिया रोड में मैदान है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, मोर यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, आज मैं आए हों कोड़िया गांव में, गाना चलत रही संगवारी हो, एकर का ओ संगवारी हो, आप मन ला ले चलथों कोड़िया गांव में। हमर गांव जौरा सिरसा से 20 किलोमीटर दूर, यानी दुर्ग से 20 किलोमीटर दूर है। हमर गांव से 11 किलोमीटर दूर, जिहां बाबा भोलेनाथ ह घुरुवा के दिन बउरथे कथे संगवारी हो। घुरुवा ले निकले हवे बाबा भोलेनाथ जी के। तो आवो दर्शन करे बर जाथन। बहुत झन दीदी मन तो दर्शन करके आवत हे, हमू मन जावत हन। त आप मन ह तो आवो संगवारी हो, इहें जो है सुप्रसिद्ध शिव महापुराण पढ़ने वाले श्री कथावाचक प्रदीप मिश्रा जी महाराज आने वाला है। देख सकथो गाड़ी जाम हो चुके है, पूरा गाड़ी संगवारी सब दुरिहा दुरिहा ले घूमे ला आवत है। साथे साथ जेमेर कथा स्थल होवत है ओला जाके देखत है, त मोर यूट्यूब चैनल सीजी कुमार व्लॉग में जाके देखो, जेमेर जगह में प्रदीप मिश्रा जी महाराज जी के कथा होने वाला है। यही जगह संगवारी हो, ये मंदिर के कारण जो है यहाँ शिव महापुराण होवत है। बहुत ही धन्यवाद करहूँ जेमन ये शिव महापुराण करात हे। ओकर बाद साथे साथ एती पूरा मंदिर दर्शन करा देथों। आप मन तो मोर ब्लॉग में अगर नहीं देखे हो जेन मन, तेमन देखू, जाके बाबा भोलेनाथ के भी दर्शन आप मन ला करे बर मिलही। ओकर बाद संगवारी हो, जेमेर प्रदीप मिश्रा जी महाराज जी के शिव महापुराण होही, ओ जगह ला भी आप मन जाके देख सकथो। मोर यूट्यूब चैनल सीजी कुमार व्लॉग में आ चुके हे, तो आप मन ला दोनों वीडियो देखे बर मिलही, बाबा भोलेनाथ जी के दर्शन और साथे साथ बोले जाए तो कथावाचक जो मेर भूमि है वो है। ओकर बाद संगवारी हो, ये मेर बाबा भोलेनाथ राधा रानी के दर्शन है। आप मन जरूर आहू, यहाँ जो अउ मंदिर बने हुए जेमे दर्शन करे बर मिलही। ये मेर पंच हनुमान जी के दर्शन होही, यानी यहाँ गणपति, राधा कृष्ण, बाबा भोलेनाथ, बहुत सारा देवी देवता के दर्शन होही। अभी सब अब्बड़ आवत है संगवारी, काबर सब झन शिव महापुराण सुने बर कथा स्थल ला देखत हवे। छत्तीसगढ़ में ये फेर आगे शिव महापुराण के बारी। हर बार यानी कि छत्तीसगढ़ में होवत हे शिव महापुराण। और घरों घर संगवारी एक समय रहिस हे कि छोटे से लेकर कभी पूजा पाठ नहीं जाने, आज बाबा भोलेनाथ के पूजा करे जाथे। तो प्रदीप मिश्रा जी महाराज ला अगर मोर वीडियो वहां तक अगर पहुंचत हे, वो आप ला बहुत बहुत धन्यवाद दूं कि गांव के लइका मन पहली पढ़ाई तो करे लेकिन पूजा पाठ में ध्यान नहीं रहे, लेकिन आज हर मंदिर आपके कारण बहुत ही अच्छा हो गया कि हर मंदिर आज शिव जी के मंदिर मन पहली एकदम धुर्रा पड़े रहा है, मकरा जला रहा है, लेकिन आज शिव मंदिर मन ला पूरा हर कोई करत हे। तो आप ला बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, आप मन भजन सुने, दीदी मन बहुत ही सुघर सुघर भजन गाइस, लेकिन एके ठन गाइस संगवारी हो, एकर सेती छोटे से वीडियो बना हो। ओकर बाद संगवारी हो, ए ठन सब भजन करत रहिसे, गाँव बैठ के शिव जी के नाम लेवत रहिस, कई झन मन तो बैठे बैठे राम जी के भी नाम लेवत रहिस। अउ मंदिर तीर्थ में बैठना ही चाहिए, इसे शिव पुराण में बताए हे प्रदीप मिश्रा जी महाराज कि मंदिर में बैठना चाहिए, बहुत ही अच्छा हरे बैठने। अउ महाराज जी ये सामने में जो यहाँ के पूजा अर्चना करथे, वो महाराज भी रहिसे। ओकर बाद संगवारी हो दर्शन करे बर गेन। अभी तीजा पोरा के दिन आए हे, तेकर से सब दीदी मन दर्शन करे बर आए हे। अउ जगह ला भी देखत हे, जेमेर प्रदीप मिश्रा महाराज जी के कथा होने वाला है, त कौन से जगह में, त काबर की दीदी मन आही। अउ अभी देख सकथो पूरा झन दर्शन करत हे काकर, बाबा भोलेनाथ के। तो नमो पार्वती पते हर हर महादेव। जेन जेन मन भी भोलेनाथ के अगर आप मन ला अच्छा लगत होही तो जरूर कोड़िया घूमे ला आओ। इंचे जो है अभी प्रदीप मिश्रा कथावाचक, सुप्रसिद्ध कथावाचक जो है प्रदीप मिश्रा जी महाराज आने वाला है। केवल के तारीख से वो अभी महाराज जी से बातचीत में आप मन ला पता चल जाही। तो आगे तक पूरा ब्लॉग ला देखो और जानो कि कब से जो कथा होने वाला है। 2 अक्टूबर से भी संगवारी वो चेंज होगे करके बताइस, त मैं कहिथों महाराज जी से बात गोठ कर लेथन। तो आओ बातचीत कर। श्री शिवाय नमस्तुभ्यम, आप मन के बहुत बहुत स्वागत है। आप मन के नाम बताओ और आप मन कब से यहाँ पूजा पाठ करत हो? मोर नाम रमेश नंद गोस्वामी। ये हमर के पूजा का तीसरा पीढ़ी है हमर। अच्छा, तीसरा पीढ़ी। 200 साल से ज्यादा हो गए। अच्छा, यहाँ के जो शिवलिंग निकले ओकर बारे में आप मन कुछ कुछ बताओ। शिव जी घुरुवा से, नरियर से छोटे आकार में निकले। अच्छा, छोटे रूप में निकले रहिसे। अउ कतेक में जब ये नया मंदिर बनिस, यानी मंदिर के निर्माण कब हो? 2000 में बने। अच्छा, 2000 में बने। अउ अभी 2023 चलत है, अच्छा, ना? हाँ, 23। 2000 में बने। अच्छा। अउ अभी यहाँ कौन कौन जो है आप मन के साथ सहयोग में रहथे पूरा? गाँव के सब जनता। अच्छा, गाँव के जनता उनका। अउ आज विशेष से एकदम भीड़ है, कारण का है आज भीड़ के? उपास है। अच्छा, तीजा उपास के कारण। सोमवार भी है, तीजा उपास। अउ यहाँ माने कौन कौन से दिन जो है भीड़ लगथे? महाशिवरात्रि, हाँ। सावन है, तीजा उपास है, कमरछठ के दिन है। और अभी यहाँ शिव महापुराण होने वाला है, तो शिव पुराण जो है श्री कथावाचक प्रदीप मिश्रा जी महाराज करही, तो कहाँ और कब, कौन से समय में करही? 7 से 13। 7 से 13 तारीख को। और मैदान कौन से मैदान है? गांव से निकले पोटिया। अच्छा, पोटिया रोड में मैदान है। पोड़िया मड़ेसरा, पोड़िया तीनों बीच। अच्छा, ओकर बीच में होही। तो अभी बीच में तो 2 से रहिसे, 2 अक्टूबर से, अभी वो चेंज हो चुके हैं। हाँ, अच्छा, 7 तक, 13 तारीख तक। अच्छा, धन्यवाद, जय श्री राम। संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगिस हे? श्री शिवाय नमस्तुभ्यम। लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू। मया दुलार बनाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।